झी थौं थथे गुंलाया न्हापा न्हापा भन्तेपिन्सं बाखं कना बिज्यानाः आपालं उपासक उपासिकापिं श्रद्धा अभिवृद्धि जू थें तुं झी बिहारय् वयाः बाखं न्यं वयाच्वना, शील काः वयाच्वना, परित्राण न्यनाच्वना, भजन कीर्तन नं यानाच्वना, ज्ञानया स्तर थकायेगु कोसिस यानाच्वना। उकिं आः थुसी झी थन ला, झी मणिबन्धु बिहारय् नं झी ज्ञानपोनिक भन्ते मरु नं वर्ष जुल ला। अय्जूगुलिं झीपिं नं थन थ्व अवस्थाय् छगू किसिमं प्रतिकूल अवस्था ला दयाच्वंगु हे जुल। अय्सां नं झी बिहारय् वयाः श्रद्धालु उपासक उपासिका जुयाच्वंपिन्सं झी उपासक उपासिका जूपिन्के छु गज्याःगु गुण दयेमाः, उपासक उपासिकापिं जूपिन्सं छु छु चर्या यायेमाः धइगु विषय छकूचा जिं थौं कनेगु मनय् तया। बौया ख्वाः स्वयेगु अमय् जूगुलिं सुथय् भन्ते नं कना नं बिज्याये धुंकल जुइ। अय्जूगुलिं जिं थ्व कोभिड महामारी अवस्थाय् थ्व गुंला लच्छिया हनाच्वंगु झ्वलय् थौं झी बौद्ध उपासक उपासिकापिं बिहारय् वयाच्वंपिन्के छु गज्याःगु झीसं चाहिँ कर्तव्य धर्म, गुणधर्म दय्केमाः धइगु विषय छत्वाःचा खँ उल्लेख यायेगु जिं मनय् तया। दकलय् न्हापां ला झी बिहारय् वइपिं उपासक उपासिका जुइपिन्के, गृहस्थीपिं चाहिँ छु जुल, उपासक उपासिकापिं जुइ। व हे गृहस्थी उपासक उपासिकापिनिपाखें श्रद्धा पिहां वयाः हे अले त्यागी जुयाः हानं भिक्षु संघ धकाः दइगु खः। अय्जूगु कारणं यानाः जिं थन धयातिनिगु छु ले धाःबलय् दकलय् न्हापां ला उपासक उपासिकापिन्के नम्बर 1 चाहिँ ग्रन्थय् वयाच्वंगु अनुसारं, पालिइ वयाच्वंगु अनुसारं योग्यम्ह दक्षम्ह उपासक उपासिका श्रद्धालु दाता छुबलय् जुइ ले धकाः धाःबलय् नम्बर 1य् झीके चाहिँ त्रिरत्न प्रति छु दयेमाः? श्रद्धा, आस्था, भक्तिभाव दयेमाः। झीसं बुद्ध पुजा यायेबलय् ला बरोबर ब्वनाच्वना, नत्थि मे शरणं अन्यं, बुद्धो मे शरणं वरं, नत्थि मे शरणं अन्यं, धम्मो मे शरणं वरं, नत्थि मे शरणं अन्यं, संघो मे शरणं वरं। बुद्ध, धर्म, संघयागु त्रिरत्न प्रति श्रद्धा चाहिँ गज्याःगु श्रद्धा दयेमाः ले धाःबलय् फसं पुइकेगु पति अथवा चाहिँ धालखँय् वनेगु पति, सुनां बय्के यानाः बय्के जुइगु पति किंचित श्रद्धा मखु कि क्वातुगु पति श्रद्धा दयेमाःगु जुयाच्वन। उकिं उपासक उपासिकापिन्के दकलय् न्हापां हे भगवान बुद्ध जिमित लँपु क्यना बिज्याइम्ह, दुःखं मुक्त यायेगु लँपु क्यना बिज्याइम्ह वसपोल गुरु खः धकाः भगवान बुद्धया प्रति तसकं क्वातुगु श्रद्धा दयेमाः। भगवान बुद्ध 2600 दँ न्ह्यः प्राणीपिं लँपु तनाच्वंबलय् दुःखं मुक्त जुइगु लँपु थःम्हं बोध यानाः मेपिन्त नं कना बिज्याःगु, व लँपु तप्यंका बिज्याःम्ह गुरु जूगुलिं वसपोल जिमि चाहिँ मार्गदर्शक खः, लँपु क्यना बिज्याःम्ह, स्यना बिज्याःम्ह गुरु खः धकाः भगवान बुद्धया प्रति तःधंगु श्रद्धा दयेमाः। अले वसपोलं गु बिया बिज्यानातःगु गु उपदेश खः, आः झीसं ला बरोबर न्यना नं च्वना। आः थ्व गुंला लच्छिइ नं त्रिपिटकया उपदेश जुइगु खः ला। भगवान बुद्धं गृहस्थीपिन्त व्यावहारिक रूपं कना बिज्याःगु, घर गृहस्थी सुखमय याये लागि कना बिज्याःगु उपदेशयात, गु शरीरयात ठीक थासय् तयेत कना बिज्याःगु उपदेशयात सूत्र पिटक धाइ। उथें तुं झीगु म्हुतु वचनयात ठीक थासय् तयेत नियम नीति दय्का बिज्यानातःगुयात विनय पिटक धाइ। अले चित्तयात शुद्ध यायेत, चित्तया खिति मदय्केत कना तया बिज्याःगुयात अभिधर्म धकाः धाइ। काय वाक चित्तयात गु ठीक थासय् हये लागि कना तया बिज्याःगु त्रिपिटकया सूत्र विनय अभिधर्मयात हे थ्व चाहिँ थ्व विद्या खः, थ्व शिक्षा खः, ज्ञान खः धकाः धर्मयात तःधंगु रत्नया रूपय् तिसां तियाः सजय् जुइ सःपिं, अलंकृत जुइ सःपिं जुल धाःसा व उपासकपिनिगु गुण खः। बुद्ध गुरु खः, वसपोलं कनाबिज्याःगु उपदेश धर्म झीगु निंतिं लँपु व शिक्षा खः धकाः झीसं ग्रहण यायेत्यंगु दु। व कनातया बिज्याःगु उपदेश अनुसारं धारयतीति धम्मो, धर्मयात धारण यायेत्यंगु दु। गुबलय् अभ्यास याइ, अभ्यासय् लगे जूपिं अभ्यासकर्तापिन्त छु धाइ? संघ धाइ। आः झी चाहिँ मरुपिं, चिबर पूपिं प्रव्रजितपिं जक संघ मखु। सुनां भगवान बुद्धया उपदेश अनुसारं जीवनचर्या छ्यली, छलपोल छिकपिं उपासक उपासिकापिं नं छगू किसिमं व परिषदय् संघय् जुइ। सुनां अभ्यास याइ, इपिं छु जुल? संघ। अय्‌जुयाः बुद्ध, धर्म, संघ त्रिरत्न प्रति दकलय् न्हापां तःधंगु श्रद्धा आस्था तये सःपिं उपासक उपासिकापिं जुल धकाः धाल धाःसा व उपासक उपासिकापिं दकलय् न्हापांगु गुण खः। अले व उपासक उपासिकापिन्सं हानं गय् श्रद्धा तये माः ले? बुद्ध, धर्म, संघ धुंकाः वया अभ्यास यानाच्वंपिं, वया लँपुइ वनाच्वंपिं, बुद्ध शासनया लागि थःगु जीवन अर्पण यानाच्वंपिं संघपिन्त बल्लाकेत चतुप्रत्ययप्रति, चतुप्रत्ययले श्रद्धा तये माः। जस्तै संघपिन्त मालीगु गाँस बाँस कपास धाइ, चीवर प्रत्यय, अले भोजन प्रत्यय, अले बिरामी जुइबलय् म्हं मफइबलय् वासः प्रत्यय, च्वनेत आवास विहार। हला। व चतुप्रत्यय चाहिँ सुनां श्रद्धा तइ, त्रिरत्नप्रति सुनां श्रद्धा तइ, इपिं उपासक उपासिका गुणयुक्तपिं जुइ। बुद्धं शरणं गच्छामि म्हुतुं जक धयां चाहिँ, मला, उपासक उपासिका तत्क्षणं चाहिँ जुइ मखुनि हँ। व छगू सुरुवात चाहिँ खः, तर त्रिरत्नप्रति श्रद्धा तयाः चतुप्रत्यय सुनां सेवा याइ, इपिं उपासक उपासिका जुइ हँ। बिहारय् वये मात्रं जुइ मखुनि हँ ला। अनं वया अय् किसिमं चाहिँ अभ्यास यानाच्वंपिं जुल धकाः धाल धाःसा इमिसं चाहिँ हानं मेगु आः छु याये मानले धाःबलय् नम्बर 1 चाहिँ त्रिरत्नप्रति श्रद्धा तयेगु जुल, चतुप्रत्ययले ग्वाहालि यानाः श्रद्धा तयेगु जुल। 3 नम्बरय् चाहिँ हानं छु याये मानले, श्रद्धापूर्वकं पञ्चशीलयात मस्यंकुसे पालन यायेगु कोसिस नं याये मानि। ल, पञ्चशील पालय् मयात ला बौद्ध जुइ मखु। बौद्ध जुइत छु याये माः? झी पञ्चशील चाहिँ पालय् जुइमाः। झी बौद्ध नं धायेगु, झी बिहारय् नं वनेगु, ल, तर झीसं यदि पञ्चशीलय् श्रद्धा मतल, पञ्चशीलय् झीसं स्यंकल धाःसा व बौद्ध जुइ मखु। भगवान बुद्धं ला पञ्चशील फयांफक्व चाहिँ क्वातुक पालय् याः, न्ह्याबलें स्यंका जुल ला व मनू हे जुइ मखु। गल्ती जे, गल्ती माथि गल्ती जुइ रे पञ्चशील स्यंकीगु खः। ल, पञ्चशीलयात नियमित रूपं पालन यायेगु। धायेला बिहारय् वनीबलय् झीसं छु याये माल? त्रिरत्नप्रति श्रद्धा दये माल, चतुप्रत्ययले ग्वाहालि यानाच्वनी, श्रद्धा दयाच्वनी माल, पञ्चशील चाहिँ झीसं छु यानाच्वने माल? पालन यायेगुली निरन्तर कोसिस यानाच्वने माल। झी बिहारय् मणिमण्डप बिहारय् नं अमाइ अष्टमी पुन्हिबलय् बिहारय् काचाकाचां वयाः शील कायेगु चलन दु। व चाहिँ उपासक उपासिकापिन्सं झीसं नियमित रूपं यानाच्वने माःगु गुणधर्म। अन हानं मेगु छगू उपासक उपासिकापिन्के छु गुण दये माल ले धाःबलय् उपासक उपासिका जूपिन्सं मिथ्या आजीविका धकाः मभिंगु कथंयागु छु याये मज्यू हँ? व्यापार व्यवसाय लजगाः याये मज्यू उपासक उपासिकापिन्सं। न्यूनतम थ्व स्वंगू नि का ला। श्रद्धा तयाः त्रिरत्नप्रति आस्था तयाः चतुप्रत्यय सेवा यायेगु, पञ्चशील पालन यायेगु, अले मिथ्या आजीविका धकाः मद्य, मांस, विष, शस्त्र, प्राणी मियुगु ति। बिहारय् वयाच्वंपिन्सं थ्व ज्या चाहिँ याये मज्यू। गु कर्म दोष लाइपति मद्य, मांस, विष, शस्त्र, प्राणी, हतियार मियुपति अजाउ ज्या यानाः लवः कयाः यात धाःसा उपासक उपासिकाया गुणधर्म मखु। उके अलावा खेतीपाती या, कृषि या, मेपिन्त हानि मजुइकथं लगानी या, व्यापार या, जागिर नः, अथवा न्ह्यागु कथं मेहनत यानाः नः, अथवा चाहिँ नोकरी यानाः नः, अथवा चाहिँ मेपिनि छेँय् वनाः ज्या यानाः हे कमय् या, हिचःति कमय् या, उइत चाहिँ उत्तम ज्या सन्तोष, अथवा चाहिँ शिक्षक पेसा या न्ह्यागु हे या, तर थुकिं दोषं अलग जुयाः मिथ्या आजीविका मयासें जीवन हन धाःसा उमित चाहिँ धात्थें चाहिँ कुशल बौद्ध धाइ। बौद्ध जुइत माःगु लक्षण चाहिँ थुपिं जुयाच्वन। अय् धायेबलय् नम्बर 1 हानं छकः दोहोरे याना धाये, त्रिरत्नप्रति सुनां चाहिँ हले याना हले याये मफइपति गहिरो श्रद्धा दयेमाः। ए वा, हाकनं वना चाहिँ व बिहारय् वना बुद्धं शरणं धयां छन्त छुं पाया जुइ मखु। थन वःसा मखला भाकल यात ला थय् पाया जुइ, छं धाःगु मनय् तुं पाया जुल, ए खः ला धकाः लित्तु लिनावनी जुल ला व त्रिरत्नप्रति श्रद्धा दु जुइ मखुत। हला, अय्‌जूगुलिं त्रिरत्नप्रति श्रद्धा दयेमाल। पञ्चशील पालन क्वातुक यानावनेगु झीसं चाहिँ यानावने फय्‌केमाल। व थें तुं हे आः झी बिहारय् वनाच्वंपिन्सं न्हाचः धयाथें तुं मानिलिउँ अन्धविश्वास दइ नि ला, अन्धविश्वासय् लगे जुयाः उखुन्हु म्हिगः म्हिगःया घटना वयाच्वंगु दु नि, गुंगूया ला, छ्यंया पाला, तुतिया पाला, ल्हाःया पाला, चंक चंक पाला सुटकेसय् वांछ्वयातल। छु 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 खँ वइच्वन, मां म्ह्याय्‌या खँ वइच्वन। तर उयुपति अन स्वःबलय् अन चाहिँ तन्त्र मन्त्रया दु नि। झी छु मोहनीतय्‌पति अय् ग्रन्थ तान्त्रिक किताब नं लुयावं मिसाम्हेसिगु क्वथाय्। मनूतय् अय् अद्भुत शक्ति कायेबलय् हला, बहके जुयाः वनी यः। व चाहिँ आः व मिसाम्हेस्यां व मनू स्याःबलय् नं अय् तन्त्र मन्त्रया किताबत लुयावल का, न्युजय् वइच्वंगु दु का। अय् विद्याया ला। अय् धायेबलय् छु जुल, चमत्कारय् ब्वाँय् जुइपति अजर अमर जुइ ला धकाः चाहिँ म्वाःमदु अन्धविश्वास चमत्कार आदिलय् चाहिँ वनीपति नं पाखें झीपिं साप होश यायेमाः। हला? धायेला उपासक उपासिकापिं गैल वने मजिल, तुनामुना जादु सय्‌केगु दु नि, अप्वः यानाः अय्‌वलि ब्वाँय् जुल, हला? भाकल यानाः चाहिँ योग नक्षत्र थथे जुल ला थथे सिद्धि जुइ धकाः चाहिँ अय्‌वलि भौतिक चाहिँ लाभय् ब्वाँय् जुल धकाः छंगु व्यापार व्यवसाय दिन दुन रात चौगुना कानि ग्रह नक्षत्र थथे जुल ला, थथे जुल ला फालावनी धकाः अय्‌वलि अप्वः ब्वाँय् जुइ जुल ला नं व उपासक उपासिकापिनिगु गुणय् लाइ मखु। अय्‌पाखें नं झीपिं सतर्क जुयाः थःगु शुद्ध चर्याय् लगे जुइमाः। अले उपासक उपासिकापिन्के दयेमाःगु गुणय् मेगु छु ले धाःसा शरीरं, वचनं, मनं यायेगु गु चेतना बने जूगु कर्म व कर्मफलय् विश्वास यायेमाः। उपासक उपासिकापिं अबलय् तिनि उपासक उपासिका जुइ गुबलय् छु जुइमाल ले? कर्म व कर्मफलय् विश्वास याइ। भिंगु याःसा भिंगु प्रतिफल दइ, मभिंगु याःसा मभिंगु हे प्रतिफल दइ। भिंगु याःपिन्त थःगु किपालु समानं किचः ल्यूल्यू वइ थें वइ धकाः भगवान बुद्धं धयाबिज्याःगु दु, हलुका जुइक। मभिंगु याःपिन्त गारा सालीम्ह द्वहंया ल्यूल्यू घःचाः झ्यातुं तुला वये थें तुला वइ धइगु भगवान बुद्धं उ अवस्थाय् समाजय् दुगु प्रकृतिया नियमय् दुयात उपमा बियाः कना तयाबिज्याः थें तुं कर्म व कर्मफलय् झी बौद्धपिन्सं छु यायेमाः? विश्वास यायेमाः। उपासक उपासिकापिन्सं पञ्चशील कायेगु अलावा, त्रिरत्नय् श्रद्धा तयेगु अलावा, चतुष्प्रत्यय सेवा यायेगु अलावा, अले मभिंगु ज्याय् अलग मिथ्या आजीविका यायेगु अलावा उपासक उपासिकापिन्के दयेमाःगु गुण छु ले? कर्म व कर्मफलय् छु यायेमाः? झीसं विश्वास याइपिं जुल ला, श्रद्धा तइपिं जुल ला तिनि योग्य दक्ष उपासक जुइ, बौद्ध अनुयायी, बुद्धया चेलाचेलीपिं जुइगु जुयाच्वन। उलि जक मखु, हानं चाहिँ कार्यकारिणी सिद्धान्त धाइगु। कार्यकारिणी सिद्धान्त धइगु हेतु प्रत्यय धाइगु। हला। फय् मवय्‌कं सिमा हः सनी मखु धाइथें तुं छु ले धकाः धाःबलय् गुलिं गुलिं चाहिँ देवं, ईश्वरं, परमेश्वरं, प्रभुं हे दय्‌कू धकाः अय्‌वलय् ब्वाँय् जुइगु सट्टा थ्व कारणं थ्व जुइगु। मला। विज्ञान दतलय् अन ज्ञान नं दइ, ज्ञान दतलय् अन विज्ञान नं दइ। हला। विज्ञान मरु ज्ञान नं गुलें गुलें मिले मजुइ। अले अथे तुं ज्ञान मरुगु विज्ञान नं चाहिँ ठीक थासय् मलाइ धइगु खँयात झीसं थुइकाः झी बौद्ध उपासक उपासिकापिं बिहारय् वनाच्वनापिन्सं चाहिँ कर्म कर्मफलय् विश्वास यायेगु, हेतु प्रत्यय धाइ, कार्यकारिणी सिद्धान्त धाइ, प्रतीत्य समुत्पाद नं धाइ, व विषयलय् नं झी उपासक उपासिकापिन्सं चाहिँ गहन रूपं उके चाहिँ विश्वास यायेगु जुल धकाः धाल धाःसा झी बिहारय् वयाः चाहिँ बाखं न्यं वयाच्वन थें, उपासक उपासिका जुयाच्वन थें, बरोबर भोजन याकाः परित्राण न्यनाः उपदेश न्यनाच्वन थें तुं थःपिनिगु जीवनय् नं सकारात्मक ह्यूपाः वइ। अले थःपिनिगु जीवनय् अय् वइगु गुलिं गुलिं बिचाः मयाना थें वइगु असन्तुलन विधि व्यवहारयात नं थःपिन्सं चाहिँ चीका चीका थःपिन्सं थःगु जीवनयात सम्भाले यानाः न्ह्याःवने फइगु अवस्था नं दइ। अले उपासक उपासिकापिं उकिया अलावा नं हानं छु याये माले धकाः धाःबलय् खः सत्यगु आर्यगु व शुद्ध बुद्ध शासन बाहेक मेपिन्त साथ मब्यू धाः। हला? थज्याःगु चाहिँ शुद्ध आर्यगु चाहिँ भगवान बुद्धया शिक्षा धयागु छु ले धकाः हानं खँ वइबलय्, जस्तै भगवान बुद्धं कनादियाबिज्याःगु मूल उपदेश धयागु प्यंगू आर्य सत्य, अष्टाङ्गिक मार्ग, शील समाधि प्रज्ञा, व थें तुं हे हानं वयाः चाहिँ अनित्य दुःख अनात्मया गु खः, थ्व उपदेश खः। आः थ्व ला धात्थें धायेगु खःसा थुकी थुपिं खँत मदुसा व झीसं बरोबर धया ला, वज्रयान धा, महायान धा, थेरवाद धा, यदि थ्व उपदेश मदुसा व बुद्धया चाहिँ मूल सिद्धान्त, बुद्धया मूल शिक्षां पिहां वंगु उपदेश जुल धकाः कायेमाः। अय्‌जुयाः शुद्धगु, आर्यगु, सत्यगु बुद्ध शासनं पिने वनाः नं झीसं चाहिँ उकी अप्वः लगे जुइ मज्यू धकाः धयागु छम्ह सच्चा बौद्ध जुइत माःगु गुणधर्मत जुयाच्वन। ला जिं ग्रन्थय् पालि साहित्यय् वयाच्वंगु अनुसारं छिकपिन्त धयागु दु। ला, अय्‌जूगुलिं झी उपासक उपासिकापिन्के थुपिं थुपिं गुण दयेमाः धकाः क्यनातःगु दु का ला। अले अनं वयाः चाहिँ झी उपासक उपासिकापिन्सं विशेष यानाः संघया नं अभ्यास यायेमाः। आः झी थ्व गुंलाबलय्, वर्षावासबलय्, कठिन दानबलय्, विभिन्न कार्यक्रम उद्देश्यबलय् बरोबर उपासक उपासिकापिं मुनाः चाहिँ झीगु धर्म साकच्छ्य यायेगु धयागु संघया चाहिँ छु खः ले अभ्यास यायेगु नं खः। अथे अभ्यास यायेबलय् प्रव्रजितपिन्त, छेँ त्वःताः प्रव्रजित जुयाच्वंपिन्त, त्यागी जुयाच्वंपिं भन्ते गुरुमांपिन्त ग्वाहालि यानाः चाहिँ इमित चाहिँ छु यायेबलय् धकाः धाःबलय् गु बरोबर वसपोलपिं नाप सत्संगति यायेगु धाः। थःपिनिगु जीवनय् शंका संशय मजुइक, आः झी थ्व गुंलाबलय् बाखं न्यं वयेगु धइगु नं थ्व संघया अभ्यास यायेगु खः। बरोबर मुनाः धर्म साकच्छ्य यायेगु धइगु नं संघया अभ्यास यायेगु खः। अले व थें तुं हे बुद्ध शासनिक कार्य याये ला, आः झीसं प्रचार प्रसार याये, बुद्ध शासनयात फैले यायेत थःपिन्सं फुचाःगु कथं गृहस्थी समाजय्, परिवारय्, टोलय्, समाजय् थःम्हं फुचाःगु कथं प्रचार प्रसारय् सहभागी जुइगु उपासक उपासिकापिनिगु चाहिँ गुणधर्म खः। अले व थें तुं उपासक उपासिकापिन्सं चाहिँ बीगुलिइ दान यायेगु नं अभ्यास यायेमाः। बीगुलिइ दानचर्या, दान अभ्यास याइपिन्त हे श्रद्धालु उपासक उपासिका नं धाइ। धायेबलय् उपासक उपासिकापिन्सं नं बिहारय् वयाः याये सय्‌के माःगु, याये माःगु गुणत यक्व दु। मन चकंकाः बी सःपिं, दानय् नं अभ्यास याये सःपिं जुइमाःगु जुयाच्वन। अले व थें तुं गुबलें गुबलें झीगु बुद्ध शासनय् भगवान बुद्ध धर्मय् गुबलें गुबलें चाहिँ मारत अथवा चाहिँ मछिंक बाधा अड्चन वये, म्वाःमदुगु विवादत, मला अयो वयो अवस्था अप्ठ्यारोत वइबलय् नं झी उपासक उपासिका जूपिन्सं चाहिँ उकित शुद्ध यायेत सहयोग यायेमाः। न कि उकित चाहिँ गुलिं गुलिसिनं छु याइ, झन कमजोर जुइक चाहिँ च्यानाच्वंगु म्ये छु याये, हला? घ्यः थपय् याये नि ला। अथे मजुइक बुद्ध शासनय् गुबलें गुबलें कमजोर जुइक बाधा अर्चना अथवा विभिन्न प्रकार अप्ठ्यारो स्थिति वले उपासक उपासिकापिन्सं अय्‌वले चाहिँ जस्तै मेमेपिनि पाखें नं गुबलें गुबलें अप्ठ्यारो जुइक कठिनाइ वल, सोचे मयाक थें बाधा अर्चना वल धाःसा अय्‌वले गृहस्थी उपासक उपासिकापिन्सं चाहिँ शुद्ध यायेगुलिइ सहयोग यायेगु नं उपासक उपासिकापिनिगु कर्तव्य खः। अले हानं थ्व हे तुं खँ वइ, उपासक उपासिकापिं चाहिँ गुबलें नं, थ्व भगवान बुद्धया झीसं बाखंत न्यनावनीबलय् गुलि नं उपदेश दु, उपदेशय् भगवान बुद्धं सुइत नं वरदान बिया बिज्याः धयागु नं मदु, सुइत सराप बिया बिज्याः धयागु नं मदु। अय्‌जूगुलिं अथे वरदान बी व सराप बीगुलिपट्टि अजाउलि चाहिँ मवंसे नां कमय् यायेगु, शक्ति कमय् यायेगु, अजाउ खँय् मवंसे शासनिक ज्याय् चाहिँ सहयोग यायेगुलिइ अःपा तन थें तुं तनावनेत ग्वाहालि याये फत, थःपिन्सं छुं योगदान बी फत धाःसा व नं उपासक उपासिकापिनिगु गुणधर्म जुयाच्वन। अले व थें तुं हे हानं उपासक उपासिकापिनिगु गुणय् मेगु नं जिं छगू निगू खँ छिकपिन्त उल्लेख याये। उपासक उपासिका जूपिन्सं न्ह्याबलें काय, वचि, मनोकर्म संयम यायेगु। खः ला पञ्चशीलय् लाः वः, तर अय्‌नं शरीरं, वचनं, मनं कथं कदाचित असंयमी जुल ला धकाः बरोबर झीसं पर्यवेक्षण यानाः उपासक उपासिकां काय कर्म, वचि कर्म, मनोकर्म संयम यायेगुलिं गुणधर्म विकास याये फत धाःसा झी बिहारय् वयाच्वंपिं बौद्ध जुयाच्वनागु नामं बौद्ध मखु कि ज्यां हे आदर्शं हे बौद्ध जुइ सःपिं झीपिं जुइमाःगु जुयाच्वन। मखु धइ जूसा व प्रसिद्धि कमय् यायेत, हला, अहमता, अहम दय्काः जि फलाना पदय् दु, जि थथे कमिटी दु, जि थथे शक्ति दुम्ह, जि थथे दान याये फुम्ह, जि थथे चाहिँ नां कमय् जुयाच्वंम्ह धकाः अझ प्रसिद्धि वन, अहमताय् वन ला व छु जुइ फु ले धकाः धाःबलय् उकिं यानाः चाहिँ उपासक उपासिका जुइगु गुणधर्म चाहिँ ह्रास जुयावने फु। व चाहिँ प्रसिद्धि कमय् यायेगु, नां कमय् यायेगु, वरदान कमय् यायेगु, अझ क्षेत्रय् अहमताय् भुले जुल धकाः धाल धाःसा व चाहिँ जीवनय् चाहिँ बाधा जुल धकाः सीकि धकाः भगवान बुद्धं कना तया बिज्याःगु दु। अले व थें तुं हे आः उपासक उपासिकापिन्सं बरोबर ला त्रिरत्न प्रति श्रद्धा तः थें तुं हे बरोबर थःगु नियमित रूपं ला बुद्ध पुजा यायेगुलिइ श्रद्धा तयेगु, शील जक कयां मगाः नि ला। झी बुद्ध पुजा याये सय्काः बुद्ध पुजा बरोबर बुद्ध पुजा यानाः थःगु चित्तयात शुद्ध व प्रसन्न यायेगु। भगवान बुद्ध धर्म संघया गुण लुमंकाः फुसा न्हि निकः, मफुसा न्हि छकः, वयां नं मफुसा छु याये माल? पुन्हि आमय अष्टमी बलय् जूसां बुद्ध पुजा यानाः व आदर भाव भक्ति दयेकाः थःपिनिगु मनयात शुद्ध व प्रसन्न यानाच्वने फत ला उपासक उपासिकापिनिगु छु जुइ हं? गुणधर्म वृद्धि जुइ हं। उपासक उपासिकापिन्त दयेमाःगु गुणधर्मले अथे व आस्था बुद्ध पुजा यायेगु नं खः। अले व बाहेक नं उपासक उपासिकापिन्सं हानं छु याये माल ले धाःबलय् बरोबर धर्म उपदेश न्यनेगु, प्रवचन न्यनेगु, गुकिं यानाः थःगु जीवनय् मार्गनिर्देशन जुइगु खः। अथे धर्म उपदेश बरोबर न्यनाः थःपिन्सं धर्म उपदेशया प्रति चिन्तन मनन यानाः आध्यात्मिक शक्ति वृद्धि यायेगु ज्या याये फत। धर्मया चिन्तनय् अभ्यस्त जुइ फत धकाः व मनयात झीसं धर्मय् चाहिँ जय्के फत धकाः धाल धाःसा उपासक उपासिकापिन्सं बरोबर उपदेश न्यनेमाःगु, धर्म उपदेश न्यनाः थःपिन्सं बुझे जुइमाःगु नं उपासक उपासिकापिनिगु गुणधर्म जुयाच्वन। थुकथं संघयात सेवा यायेगु, चतुष्प्रत्यय सेवा यायेगु निसें कयाः उपासक उपासिकापिन्सं बुद्ध पुजा यायेगु निसें कयाः, उपदेश न्यनेगु निसें कयाः थथे बरोबर चाहिँ थुकथं चाहिँ स्वाध्याय यानाः थःपिनिगु जीवनय् बिहारय् वनाच्वन थें तुं, बौद्ध जुयाच्वन थें तुं, थुपिं न्यूनतम गुण दय्के फुसा धात्थें सही माने चाहिँ छु जुइ ले धाःबलय् इपिं भगवान बुद्धया शिष्य शिष्यपिं, अनुयायीपिं, उपासक उपासिका जुइगु जुयाच्वन हला। उकिं न्यूनतम नं थुपिं गुणधर्मत यदि उपासक उपासिकापिन्सं दय्के फत धकाः धाल धाःसा थुकिं यानाः चाहिँ झीगु जीवनय् श्रीवृद्धि हे जुइ हं। अथे श्रीवृद्धि जुइबलय् कन्हय् वनाः थःपिं म्हं मफुसां नं, याकःचा च्वनेमाःसां नं, अथवा जीवनया अन्तिम घडी तकं नं उकिं चाहिँ झीत ग्वाहालि याइगु जुयाच्वन। अले थुपिं खँत फुक्कं हे न्हाचः धयाथें मिथ्या आजीविकां अलग जुयाः सम्यक चर्या यानाः झीसं चाहिँ थ्व दय्काच्वनेमाःगु सम्यक दृष्टि कथं 10गू दु हं। व सम्यक दृष्टिया अभ्यास चाहिँ 10गू उपासक उपासिकापिन्सं दय्कूगु जुइ हं। व छकः जिं संक्षिप्तं धाये, अले छगू निगू उपदेश कनाः छिकपिन्त थौंया चाहिँ गुँलाया चाहिँ लगभग सायद थौं परिसमाप्ति हे जुइगु ला। आः कन्हय्निसें ला लकडाउन धाल। आः थ्व सम्यक दृष्टि 10गू चाहिँ छु ले धाःबलय् उपासक उपासिकापिं मनय् दकलय् न्हापां छु दयेमाः ले धाःबलय् प्रव्रजितपिन्त, संघपिन्त सेवा यायेबलय् जस्तै भिक्षादान परम्परा दु नि। आः थाइल्यान्डय्, बर्माय्, श्रीलंकाय् संघपिं लाखौं लाख दु, भन्तेपिं लाखौं लाख दु। हला, उखुन्हु वंगु वर्षय् ला अन बर्माय् मण्डलय् जक चाहिँ, हला, 45,000 भन्तेपिन्त छकलं भिक्षादान याः। हला, अथे चाहिँ भिक्षादान, दान प्रदानय् चाहिँ, दान प्रदान यायेबलय् भिक्षाचरण यायेबलय् थुकी सुपरिणाम दु। हला, भिक्षादान परम्परायात म्वाका तयेमाः, भिक्षादान यायेबलय् थुकी भिंगु प्रतिफल दु धइगु झीके व धारणा सम्यक दृष्टि दयेमाः, नम्बर 1। हला, भिक्षादान आः खला झीथाय् अय् भिक्षादान परम्परा तनावंलिं लिपा वनाः चाहिँ पञ्चदान छु छु दान धकाः वल का। वास्तवय् बुद्धयो बोधिसत्वपिनिगु चर्या छु खः? झीथाय् चाहिँ अय् तनावलय् ख्वपय् पञ्चदान, येँ पञ्चदान, यलय् पञ्चदान, छु पञ्चदान सञ्चदान धकाः वल का। हला, व थःगु थासय् दु, रीतिथिति म्वाकातःगु धायेमाल। तर मुख्य रूपं चाहिँ सम्यक दृष्टिले न्हापां छगू चाहिँ ग्रन्थय् वयाच्वंगु छु दृष्टि ला, भिक्षादान यानाः उकी भिंगु प्रतिफल दु धकाः उकी चाहिँ अटुट श्रद्धा दयेमाः। अय्‌जुयाः बर्माय्, थाइल्यान्डय् उपासकतय्‌सं नियमित न्हिं न्हिं हे सुथय् जलपान भोजनय् छगू चम्चासां भोजन छु यानाच्वनी, अर्पण यानाच्वनी का, दान बियाच्वनी। अब भिक्षाचरणय् सुपरिणाम दु धइगु धारणा सम्यक दृष्टि नम्बर 1 झीके दयेमाः। उलि जक मखु, नम्बर 2 लि जस्तै झीसं थथे कुशल प्रार्थना यानागु, पुजा यानागु, बुद्ध पुजा यानाच्वनागु नं उकिया नं चाहिँ छु दु, भिंगु प्रतिफल दु धइगु सम्यक दृष्टि दयेमाः। झीसं बिहारय् वयाः अमय अष्टमी पुन्हिबलय्, संल्हूबलय्, पर्वदिनबलय्, उथें तुं न्हिं न्हिं भगवान थापना यानाः थःपिन्सं बुद्ध पुजा यानाः गु यानाच्वनागु आशिका प्रार्थना खः, अथवा चाहिँ गु झीसं चाहिँ त्रिरत्नया शरणय् वनाः, मखुला, त्रिरत्नयाके शरण वनाः, हला, गु दुःखं मुक्त जुइ धकाः धइगु गु झीसं प्रार्थना यानाच्वनागु खः, उ पुजा यानाच्वनागु नं उकिया नं सकारात्मक चाहिँ छु दु, भिंगु प्रतिफल बी धकाः धइगु झीके व विश्वास अठोट दयेमाः। 2 नम्बर खला सत्काय दृष्टि। सत्काय दृष्टित हटे यानाः सम्यक दृष्टि जुइकेत। अनं वयाः 3 नम्बरय् चाहिँ झीसं गु त्याग यानागु, बियागु नं छु दइ हं, उकी प्रतिष्ठा अथवा बियु, झीसं बियाच्वने फतले यानाः उकी नं भिंगु प्रतिफल दइ धइगु सम्यक दृष्टि दयेमाः। भिक्षादान धइगु अलग, हानं चाहिँ झीसं दान बीबलय् नं, चर्या यायेबलय् नं चाहिँ अर्पण यायेबलय् नं भिंगु प्रतिफल दइ धकाः धइगु झीके चाहिँ व सम्यक दृष्टि चाहिँ सम्मादिष्टि दयेमाः। अले व थें तुं हे हानं मेगु छु दयेमाः ले झी उपासक उपासिकापिंके धकाः धाःगु अवस्थाय् कर्म व हानं भतिचा दोहोरे जुया वइ, कर्म व कर्मफलय् विश्वास यायेगु, नैतिक व अनैतिक ज्या पाः, याये ज्यू, याये मज्यू, भिंगु मभिंगु ज्याया चाहिँ व चाहिँ पाः, व भिंगु मभिंगु ज्या याःगु कर्म व कर्मफलया न्हापाया जन्मया आः यानागु नं हानं प्रतिफल वइतिनि धकाः धइगु नं व कर्म दोषया बारे नं झीके चाहिँ बांलाःगु धारणा सम्यक दृष्टि दयाच्वनेमाः। आः थौं बौया ख्वाः स्वयेगु मला। सम्यक दृष्टि झीगुली जस्तै बाःयात बांलाक सेवा यानाः दुर्व्यवहार याये मज्यू धइगु नं सम्यक दृष्टि लाः। झीगु सम्यक दृष्टिले मांयात बांलाक सेवा यानाः चिजुया जिक तयाः दुर्व्यवहार याये मज्यू, मां बाःयात अपमान याये मज्यू धइगु नं उपासक उपासिकापिनिगु झीगु सम्यक दृष्टिले लाः। अय्‌जुइबलय् भिक्षाचरणय् सुपरिणाम दु खः। कुशल प्रार्थना यायेबलय् पुजा, बुद्ध पुजा यानाच्वनागुलिं भिंगु परिणाम दइ। जिमिसं दान यानाच्वनागुलिं नं उकिया नं भिंगु परिणाम दइ। कर्मफल व नैतिक अनैतिकया चाहिँ सीकाः न्हापाया जन्मया आःया जन्मया नं कर्मभोग यायेमाः धइगु नं झीसं व बिचाः याये फत। मांयात सेवा यायेमाः, बाःयात सेवा यायेमाः, दुर्व्यवहार याये मज्यू धइगुलिं नं खुगू वल। अनं वयाः चाहिँ झीसं चाहिँ व बाहेक नं झी बिहारय् वयाच्वंपिं उपासक उपासिकापिन्सं नरक, प्रेत, तिर्यक, भूत, प्रेत, अय् किसिमं देवता, इन्द्र, ब्रह्मा अजापिं नं, अदृश्य प्राणीपिं नं, झी बाहेक नं मेपिं सत्त्व प्राणीपिं नं दु धइगु नं झीसं व धारणा दय्‌काच्वनेमाः। सम्यक दृष्टिले देवतापिन्सं नं रक्षा याः नि धइगु चाहिँ झीसं चाहिँ छु याये फय्‌केमाः, व नं झीके व विश्वास दयाच्वनेमाः। अब व थें तुं थौं दु थें तुं वर्तमान संसार नं दु नि। हला? वर्तमान संसार नं दु, थौं दु थें तुं अनागत संसार कन्हय् भविष्य नं दु नि। भविष्य जीवन नं स्वानाच्वंगु दु नि। थ्व जन्म लिपा नं हानं स्वानावनी तिनि नि धइगु नं व सम्यक दृष्टि नं दयेमाः। गुलिसिनं थ्व आः दु धइगु पत्याः मयाइपिं दु। अय्‌सा वर्तमान संसार नं दु, अनागत संसार नं दु धइगु नं झीसं छु याये फय्‌केमाः, व धारणा, व दृष्टि दुपिन्त सम्यक दृष्टि धकाः धाइ। अले उकी अलावा चाहिँ आर्य पुद्गल श्रमणपिनिगु सत्संगत यायेगु, गुकिं यानाः थःगु जीवनय् चाहिँ यक्व खँत चाहिँ शंका उपशंका मदयावनी। अजापिं श्रमण ब्राह्मणपिनिगु सत्संगत यायेगु धायेबलय् थ्व झीगु चाहिँ झिगू प्रकारया सम्यक दृष्टिले मांबाःयात अपमान मयायेगु व मांबाःपिन्त सेवा यायेगु, दुर्व्यवहार मयायेगु नं लाः धकाः धायेगु। धायेबलय् जिं छलपोल छिकपिन्त थौं विशेष यानाः बौद्ध ग्रन्थय् वयाच्वंगु अनुसारं छम्ह योग्य आदर्श उपासक उपासिका जुइत न्हिं न्हिं बिहारय् धुद्धुल यानाः जक वयेवं उपासक जुइ मखु। भन्तेपिं ल्यूल्यू जुइ, गुरुमांपिं ल्यूल्यू जुइवं जक उपासक जुइ मखु। कमिटी अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव जुइवं जक नं जुइ मखु। हला, जि बिहारय् निरन्तर चाहिँ जि थुलि वर्ष तक जिं सेवा यानाच्वंगु धायेवं जक नं व सेवा यानाच्वंगु कदर ला दइ। तर थुपिं थुपिं गुणधर्म झीसं दय्काच्वनागु दु कि मरु धयागु नं झीसं बरोबर बिचाः याये फय्केमाः धकाः धायेत्यनागु। अय्जुइबलय् त्रिरत्नप्रति श्रद्धा तयेगुनिसें कयाः श्रमणपिनिगु सत्संगति यायेगु तकया बिचय् दक्वं जिं छलपोल छिकपिन्त गुगु कना, थुपिं फुक्कं हे बौद्ध उपासक उपासिका जुइत झीसं याना वयाच्वनागु हे खः। बिहारय् वयाः झीसं अपनय् यानाच्वनागु थुपिं हे लत नं खः। अय्जूगुलिं थुकियात झीसं अझ क्वातुक श्रीवृद्धि यानावने फत धाःसा झीसं चाहिँ धात्थें उपासक उपासिका जू। हला? बिहारय् वनाः त्रिरत्नप्रति श्रद्धा तल धायेतिनि, पञ्चशील पालन यात धायेतिनि, खः, चतुःप्रत्यय ग्वाहालि यात धायेतिनि, बरोबर धर्म उपदेश न्यनाः थःपिनिगु चित्त क्वातुकल धायेतिनि, उपासक उपासिका जुइगु खनी। थथे मिथ्या आजीविका मयात धायेतिनि, उपासक उपासिका जुइगु खनी। अले उपासक उपासिकापिंके जूपिंके चाहिँ थथे बिहारय् वनाच्वंपिंके थज्याःगु आदर्श चरित्र नं दयेमाः खनी। तर व किंचित मेपिन्त क्यनेत मखु, दुनेंनिसें व भावना दयेमाः खनी धयागु दत धाय्कि उपासक उपासिका जूगुया गुणधर्म दइगु जुल धकाः छलपोलपिन्त थौं उपासकपिंके दयेमाःगु, उपासिकापिंके दयेमाःगु गुण व अले सम्यक दृष्टि झिगू धयागु छु छु धयागु नं छलपोल छिकपिन्त जिं ग्रन्थय् वयाच्वंगु थें छकूचा टिपोट छलपोलपिन्त कनागु जुल का। हला, आः जिं थौं निपु बाखं कनेका छिकपिन्त गुँलाया। हला, आः उपासक उपासिकापिनिगु गुण कने धुन हला। आः छलपोल छिकपिन्त थथे कुशल प्रार्थना यानागुया नं आनिशंस दु धयागु विषय छकूचा कनेका। न्हापा न्हापा ग्रन्थय् वयाच्वंगु अनुसारं सोनागिरी धयागु छगू पर्वतय् बिहार छगू दु हं। हला, थ्व भगवान बुद्ध परिनिर्वाण जुइ धुंकाःयागु खँ का। सोनागिरी धयागु पर्वतय् क्वसं बिहारय् अन सोन स्थविर धयाम्ह भन्ते छम्ह दु हं। हला, अले वसपोल भन्ते चाहिँ अरहन्त जुइ धुंकल, दुःखं मुक्त जुइ धुंकल, संसारय् हानं जन्म काइ मखुत। हला, अय् धायेबलय् छु ले धकाः धाःसा वसपोल चाहिँ त्रिहेतुक पुद्गल जुल का। अय् धयागु हानं छकः चाहिँ छु जुइ मखुत, संसारय् ल्याहां बिज्याइ मखुत। सोतापत्ति, सकदागामी, अनागामी, अरहन्त मार्गफल काःपिं दुःखं मुक्त जूपिं त्रिहेतुकपिं जुल। हला, अथे नं द्विहेतुक धकाः हानं नं जन्म चाहिँ काइतिनि, तर दुःखं मुक्त जूगु लँय् वनाच्वंपिन्त द्विहेतुक नं धकाः धाइगु चलन दु। अहेतुक धयागु खालि नयेत, जुइत, मचा बुइकेत, अथें सासः ल्हानाः म्वानाच्वंपिं प्राणीपिन्त छु धाइ? अहेतुक धकाः धाइ। अहेतुक, द्विहेतुक, त्रिहेतुक प्राणीपिं दु धकाः वर्गीकरण यानातःगु दु का। हला? अय् जुइबलय् छु जुल ले धकाः धाःसा दुःखं मुक्त जुइगु लँय् झी बिहारय् वयाः उपासक जुयाः गुणधर्म दय्काः व अभ्यास यानाच्वंपिन्त छु धाइ हं? द्विहेतुक प्राणी। कम्ति नं झीपिं द्विहेतुक मनुष्यपिं जुइ फुसां नं तःधंगु उपलब्धि हं। न्हाचः जिं छलपोलपिन्त धयानि ला, नरक, प्रेत, अथें तुं तिर्यक, देव ब्रह्मपिं नं दु धकाः धया। व देव ब्रह्मपिं ला सुख आनन्द जक कयाः, सुख आनन्द जक कयाः इमिसं पुण्य यानाः दुःखं मुक्त जुइगु इमित अभ्यास यायेत समय मरु। लाखौं वर्ष तक, कोटानुकोटि युगौं युगौं वर्ष तक नं, कल्पौं कल्प तक नं झीसं बाखं न्यनातयागु दु नि ला। भगवान बुद्धयात ऋषि जुयाच्वं, बोधिसत्व जुयाच्वंबलय् स्यंपिं आलालकाराम, उदकराम पुत्र धाःपिं निम्ह गुरुपिं, इमित धर्म अवबोध याये धकाः भगवान बुद्ध जुयाः बिज्यानाः वसपोलया ज्ञानं स्वयाः बिज्याःबलय् छम्ह न्हय्न्हु न्ह्यः, छम्ह छन्हु जक न्ह्यः ब्रह्मलोकगामी जुल। आः इपिं ब्रह्मलोक, रूपलोक, अरूपलोकय् वंपिं ला हजारौं, लाखौं, करोडौं वर्ष लिपा नं इपिं सुख आनन्द जक भोग यानाच्वनी, दुःखं मुक्त जुइगु ह्वःताः चूलाइ मखं देवभूमि, ब्रह्मभूमि नं। आः मनुष्य लोकं स्वयां क्वय्, कामावचर लोक स्वयां नं क्वय् अझ चाहिँ नरक, प्रेत, तिर्यकय् लाःपिं ला दुःख हे दुःख जक जुयाः झी ला 100 वर्षक म्वाये दइ का, अप्वः म्वाःसा। म्हिगः छम्ह 102-3 वर्षय् सित का ला, माधव घिमिरे धाःम्ह। अप्वः म्वाये दुपिं भाग्यमानीपिं, पुण्यवानपिं का। इपिं ला क्वय् च्वंपिं अदृश्य, इपिं प्राणीपिं ला हजारौं लाखौं कोटानुकोटि युग तक नं दुःखय् दुःखय् जक लानाः इमिसं नं पुण्य याये खनी मखु। मनुष्य जुनि जक अज्याःगु जुनि खः, गु जुनि झीसं 100 वर्षया दुने अथवा अप्वः म्वाःसा 70, 80, 90 वर्ष, उलि भित्रय् सुख नं दुःख नं लाभ नं अलाभ नं भोगे यानाः चाहिँ उकी दुने ज्ञान कायेगु क्षमता अझ बुद्ध जुइगु, देवतापिन्सं प्राप्त याये मफइगु बुद्ध जुइगु तकं अज्याःगु चाहिँ ऊर्जा शक्ति दुगु जुनि चाहिँ मनुष्य जुनि जुयाच्वन। उकिं मनुष्य जुनि तःधं धकाः भगवान बुद्धं प्राथमिकता बिया बिज्यानातःगु खः हला। अय्‌जूगुलिं जिं थन थ्व खँ छाय् उल्लेख यायेत्यना ले धकाः धाःबलय् व सोनागिरी पर्वतय् वसपोल भन्ते चाहिँ अरहन्त जुया बिज्याये धुंकल। तर वसपोलयात बुइकूम्ह बौ चाहिँ छु जुयाच्वन ले धाःबलय् सिकारी हं, ब्याधा हं ला। जन्म ब्यूम्ह बाः चाहिँ छु जुल? जंगलय् वनाः, वनय् वनाः चाहिँ मला जीवजन्तुपिन्त मतलब कय्‌काः जालय् तक्यनाः, फसय् यानाः बाणं कय्‌काः स्याना हयाः व ला मियाः चाहिँ जीवन हनाच्वंम्ह। धायेबलय् व ब्याधा जुयाः चाहिँ सिकारी जुयाः चाहिँ वसपोलया बाः चाहिँ 30औं 40औं वर्ष चाहिँ ब्याधा जुयाः हतियार ज्वनाः वनाः न्हिं न्हिं सिकार यानाः नयाच्वंम्ह पति। जीविका लजगाः हे व का। गुलिं गुलिं खालि न्या जक लानाः नइपिं दु नि हला। समुद्र सिथय् च्वंपिं माझीपिं ला जीवनभर न्या जक लानाः नयाः, न्या जक मियाः जीवन हनाच्वनी। अय् धइथें तुं व अरहन्त भन्तेया बाः चाहिँ सिकारी जुयाच्वन। लजगाः चाहिँ भिंगु मखुगु जुयाच्वन। न्ह्याबलें सिकारी खिचा ज्वनावनी, खिचा नं ज्वनावनी, हतियार नं ज्वनावनी। अले पीर धइथें सिकार ज्या यानाः नयाः लास्टय् बुढा जुल। म्हं मफया वल। अले बुढेसकालय् थः काय्‌यात गुरु मानय् यानाः भिक्षु जूवल। हँ? अले भिक्षु जुयाः, बौम्ह भिक्षु जुयाः आः चाहिँ बुढेसकालय् बल्लातले सिकारी ज्या यात, बुढेसकालय् भिक्षु जूवल। भिक्षु जुयाः याउँक च्वनाच्वंगु खः। ला, भिक्षाटन यानाः दु दान नयाः च्वनाच्वंगु खः। तर आः मरणासन्न अवस्था, मरणकाल थ्यंकः वल। अले मरणकाल थ्यंकः वःबलय् जिं बाखं ताःहाकः चिखः यानागु ला। मरणासन्न अवस्था थ्यंकः वःबलय् व बुढाम्ह भन्ते सिकारी जुयावइम्ह भन्ते चाहिँ थारथार न्हुल। छाय् थारथार न्हुल? वं चाहिँ आः मरय् लसकुसि न्ह्यः धायेमाली का ला। 1 मिनेट न्ह्यः निमित्त छु क्यन धाःबलय् ग्यानापुसे ग्यानापुसे च्वंपिं खिचात वयाः न्हिच्छिं हे वइत चाहिँ छु याः वइ ले धाःबलय् वइत चाहिँ कय्‌चाः वइ, खिचातय्‌सं वयाः चाहिँ वइत चाहिँ हेय्‌चाः वइ, वइत चाहिँ वान्याः वइ, नः वइ। छाय्‌धाःसा खिचात ब्वनाः मेपिन्त चाहिँ हमला याकाः स्यानाः चाहिँ जनावरपिं मुंकाः ब्याधा ज्या यानाच्वंगु जुल, सिकारी ज्या यानाच्वंगु जुल। अले मेपिन्त अथे नोक्सान यानाः घात यानाः वःगु कारणं यानाः वइ नं चाहिँ जीवनभर पीर धइथें अथे दुःख बियाः गलत ज्या यानाः वःगु कारणं यानाः व ला सिक्क ग्याकाः थारा थारा न्हुयाः वयो मिखाय् वयो मनय् छु वयो, ग्यानापुसे ग्यानापुसे च्वंपिं सिकारी चाहिँ भयंकर भयंकरपिं खिचापिं, नरकं वःपिं थें ज्याःपिं खिचापिन्सं वयाः वइत छु याः वयो, साः वयो। न्हिच्छिं साः वयो। अले ला व च्वनाच्वने मफयाः भगवान बुद्धया पालय् तम्म दाःथितियो सिकारीयो बाखं थें तुं उत व भन्ते बाःयात छु जुल ले धाःबलय् थारा थारा न्हुयाः ग्यानापुयाः जितः बचय् या, जितः बचय् या, जितः हेय्‌चाः वल, जितः ज्वं वल धकाः आः थः चाहिँ विपाक भोगे यानाच्वने माल। तसकं हे पीडा सह यानाच्वने माल। बाम्हसि बाम्वाः जुइक सास्ती नयाच्वने माल। न्हापायो जन्मयो मखु, आःयो जन्मयो चाहिँ वं चाहिँ छु यात, ताःहाकः हे भोगे यात। भन्ते जूसां नं। अले अथे भोगे याये धुंकाः अले गुरु जुयाच्वंम्ह काय् भन्तेयात जितः उपकार या भन्ते, जितः चाहिँ न्ह्याबलें थथे खिचां वयाः न्याः वल, जितः बचय् या, जितः स्यात, जितः मजिल धकाः गुरु जूम्ह काय्‌यात भन्तेयात प्रार्थना याःबलय् व सोन धाइम्ह स्थविर अरहन्त भन्तें छु यात ले, ग्रन्थय् वयाच्वंगु दु ला, छु यात ले धाःबलय् थः शिष्यपिन्त धयाः उद्यानय् जंगलय् पवित्र स्वांत, पलेस्वांत, स्वांत कयाहयाः स्वां फुक्कं सजय् यानाः व मफुम्ह सिकारी बौम्हय्‌सित तसकं मफया वये धुसेंलि खाट नापं ल्ह्वना यंकाः, मञ्च नापं ल्ह्वना यंकाः भगवान बुद्ध दुगु चैत्य न्ह्यःने तयाः स्वां चरय्‌के बियाः पाठ याके बिल। हला, वयात उपकार ला याये माल, बाःयात थथे जन्म ब्यूम्ह सिकारी जूसां नं। अले थथे च्वनाच्वने मफय्‌क चाहिँ खिचां वां न्याकाः वया निमित्त चाहिँ बांलाःगु निमित्त मवः, वया निमित्त लाःसा व छु जुइ जुल? नरकगामी जुइ जुल, दुर्गति लाइ जुल व। उलिमछि वर्ष प्राणीपिन्त दुःख बिया वः ला। अय्‌जूगुलिं अथे जूसां नं, पीर तक अथे सिकारी जुया वःम्ह जूसां नं, अरहन्त भन्ते जूम्ह थः काय्‌नं चाहिँ स्वां चरय्‌के बियाः भगवान बुद्धया चैत्यथाय् न्ह्यःने तयाः पाठ याकाः वयात बांलाःगु निमित्त क्यंबलय् वं नं चाहिँ दुनुगलंनिसें चाहिँ आः भन्ते जुइधुंकूम्ह जूगुलिं जिं चाहिँ भन्ते जूसां नं सुं हे प्राणीपिन्त जिं मस्याना, सुयातं हे जिं आः दुःख मबिया धकाः कुशल प्रार्थना ल्हाः बिन्ति यानाः स्वां छायाः भगवानत चाहिँ पुजा यानाः याउँक ध्यान च्वनाः पाठ न्यंबलय् न्यनाच्वंच्वं वया निमित्त आरम्भणय् पाना वन। निमित्त आरम्भण पाना वनाः आः छु वल ले धाःबलय् थ्व बाखनय् वयाच्वंगु ला। छु वल ला, देवकन्यापिं, देव अप्सरापिन्सं वयाः, जिमिगु विमानय् वा, जिमिगु विमानय् वा धकाः चाहिँ, हला, जिमिगु चाहिँ लोकय् वा, जिमिगु लोकय् वा धकाः आमन्त्रण याःगु निमित्तत खन। आः चाहिँ वया मन याउँसे च्वन। अन थाय् लाक वं प्राण त्याग याये न्ह्यः काय् भन्तेत छु धाल? भो स्थविर, भो गुरु, जितः मन याउँसे च्वंकाबिल, छपिन्त जय जुइमा। आः जितः चाहिँ छपिनि चिर्मांपिन्सं जितः काः वल धकाः धाल। हला, व देव अप्सरापिन्सं काः वयेत छिमि चिर्मांपिन्सं, छपिनि चिर्मांपिन्सं जितः सःतः वल धकाः धाल। धायेबलय् अले वसपोल अरहन्त भन्तें नं सीकल कि, ए, देव अप्सरापिन्सं वयात आमन्त्रण यात धयागु सीकल। धायेबलय् थन कुशल प्रार्थनाया, पुजाया नं आनिशंस दु धकाः धयागु थ्व बाखनं सीका काये फु धकाः धायेत्यनागु। थ्व चाहिँ थ्व सोन स्थविरया सोनागिरी पर्वतय् जूगु घटना धकाः भगवान बुद्धया पालय् मखु, भगवान बुद्ध धुंकाःया बाःयात उपकार यानाबिज्याःगु। भन्तें नं थः बाःयात ब्याधा जीवनय् लानाच्वंम्हय्‌सित हये मफयाच्वं। लिपा भिक्षु जूवल। भिक्षु जुयाः नं सास्ती नये फुक्क सास्ती नं नल। व भोगय् याये धुंकाः तर ना, जस्तै अंगुलिमालं चाहिँ 999 जना स्याःसां नं भगवान बुद्धं छु यात, वया कर्म मरय् यानाब्यूबलय् वं हानं भोगय् याये माल अरहन्त जुइत। दुथें तुं दुर्गति वनेत्यंम्ह बाःयात चाहिँ छु यानाबिल? व सोन स्थविरं अथे चाहिँ स्वां चरय्‌के बियाः, पाठ याके बियाः अन्तिम अवस्थाय् चाहिँ देव अप्सरापिन्सं आमन्त्रण याःगु निमित्त दत हं, अय्‌जूगुलिं व दुर्गतिं बचय् जुल धकाः धयागु बाखं वयाच्वंगु दु का। हला, वं लास्टय् आः द खिचां वां न्याः वल, खिचां हमला याः वल, जितः सास्ती जुल धकाः मधाः। आः भन्ते छपिनि चिर्मांपिन्सं जितः चाहिँ वा धकाः सःतः वल धयाः सिनावन व। धायेबलय् वया चाहिँ गति चाहिँ सुगति जूवन धकाः धायेत्यनागु ला। अय् यानाः चाहिँ प्रव्रजितपिन्सं नं उपकार याःगु बाखंत दु धकाः छगू खँ उल्लेख यानागु ला। आः ताःहाकः खँ कना मच्वंसे मेगु छगू प्रसंग थौंकन्हय् थ्व कोभिड महामारीया अवस्था, असन्तुलन अवस्था दु जुयाः जिं न्हाचः छगू गाथा ब्वनागु खः। अत्तनो रक्खतीति परं रक्खतो, परं रक्खतीति अत्तनो रक्खतो। ना, अय् धयागु छु ले धाःबलय् अत्तनो थःगु रक्षा यायेगु धयागु हे, थःगु सुरक्षा यायेगु धयागु हे मेपिन्त नं छु बीगु खः, बचय् यायेगु खः। मेपिन्त नं सुरक्षा यायेगु खः। मेपिनिगु सुरक्षा यायेगु धयागु स्वयं थःगु नं छु यायेगु खः, सुरक्षा यायेगु खः। थ्व भगवान बुद्धं कनातया बिज्याःगु उपदेश। अत्तनो रक्खतीति परं रक्खतो, परं रक्खतीति अत्तनो रक्खतो। आः थ्व कोभिडया महामारी जुयाच्वंबलय् थ्व मिलय् जू कि मिलय् मजू? मिलय् जू। आः छेँय् पिहां वये मते, म्वाकं म्वाकं जुइ मते, थःथःम्हं बचय् जु, ल्हाः स्यू, सेनिटाइज युज या, मास्क ति, हुलमुलय् जुइ मते, मेपिन्त थ्यू जुइ मते, गु आः धयातःगु खः। थःत नं रक्षा यायेगु धयागु, मेपिन्त नं रक्षा यायेगु खः। मेपिन्त रक्षा यायेगु धयागु, थःगु नं सुरक्षा खः धकाः आःगु सरकारं, डाक्टरपिन्सं धयाच्वंगु खँयात झीसं नं बेवास्ता याये मज्यू धयातिनिगु। ना, आः थ्व विषय छकूचा कनाः सिधय्‌की का। भगवान बुद्धया पालय् भगवान बुद्ध आनन्द भन्ते नाप नगरय् भिक्षाटन बिज्यावं। भिक्षाटन बिज्यानाच्वंबलय् अन नगरय् मनूत मुंकाः अन छगू एरोबेटिक धयागु छु लय् धाःबलय् चट्की क्यं धइ नि, सर्कस, सर्कस क्यं वःगु जुयाच्वन। अले सर्कस क्यं वंपिं जम्मा निम्ह दु। सःस्यूम्ह गुरुम्ह छम्ह, स्यना कयाच्वंम्ह चेला छम्ह दु। अले इमिसं ताःहाः, सिक्क ताःहाः पं छगू गारय् दं। खम्बा, ताःहाः पं छगू गारय् दं। अले व गारय् याये धुंकाः अले खिपः तिनाः व उखें वारपार जुइपति। पं गारय् याये धुंकाः वया छ्यनय् वं न्हुयाः, वया म्हय् ब्वलय् वं न्हुयाः, स्वाट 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 यानाः च्वय् थाहां वनाः सर्कस चट्की क्यनी वं। अथे क्यनीबलय् छु जुल? थःगु ज्यान हे वास्ता मयासें एकदमै चाहिँ चुनौती दु नि व। हला, भतिचा मिले मजुल छु जुइ? ज्यान हे वनी, थःगु अंगभंग हे जुइ, छ्यनं चुलाः सिनं सी। तसकं रिस्की का। तसकं हे चाहिँ मेपिन्सं याये मफइगुपति ज्या अभ्यास याये माःगुपति। हला, थौंकन्हय् नं याः नि, प्याखनय् नं याः, हरेक थासय् याः। इन्डियाय् नं थौंकन्हय् अथे चट्की क्यनाः अथवा सर्कस क्यनाः ध्यबा कमय् याइ। युरोप अमेरिकाय् नं लँय् लँय् क्यनाच्वनी, गय् गय् चमत्कार क्यनाच्वनी का, यानाः क्यनाच्वनी का। हला, थन नं गुबलें गुबलें व सर्कस क्यनीगु धकाः दु। हला, मि हे दुहां वनीगु, हला, मि चाःहिक मि च्याकाः उकी हे चाहिँ दुहां वनाः बचय् जुइगु अनेक किसिमं दु। अथे सर्कस यानाः क्यंबलय् भगवानमतिपालय् नं दु जुल। अले व पिलरय् सर्कस यानाः खम्बाय् ताःहाकःगुलिं गयाः याये त्यंबलय्, गयाः च्वय् थाहां वने त्यंबलय् गुरुजुम्हय्सिनं छु धाल? चेलाम्हय्सित, सः बाबु, छन्त जिं उमि स्यना तये धुन। आः झी सर्कस सुरु याये त्यनागु दु, चट्की सुरु याये त्यनागु दु। जिगु च्वय् छ थाहां हुँ, छंगु च्वय् जि थाहां वनी, हानं तं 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 यानाः थाहां वनाः च्वय् थ्यंक थाहां वनाः खिपः ज्वनाः हानं मेगु तहलय् क्वहां वये माःगु झी। व यायेबलय् तसकं ब्यालेन्स यायेमाः, छन्त जिं स्यना तये दु। निथाय् स्वथाय् झीसं यानाः नं क्यने धुन। आः छु याये माल बाबु धाःबलय्, आः छु याये माल धाःबलय्, जिं छन्त बचय् याये, छं जितः बचय् याये नि धयाः धाःगु जुयाच्वन। जिं छन्त स्वये, जिं छन्त बचय् याये, छं जितः बचय् याये नि धकाः धाःगु जुल। अले थ्व खँय् चाहिँ स्यना कयाच्वंम्ह चेलाम्हय्सिनं चाहिँ, मखु गुरु, जिं यक्व स्वये धुन, जिगु अनुभवं चाहिँ छन्सं स्यना बियातःगु ला खः, तर जिगु बिचाः नं ला अथे मखु गुरु, आः थ्योरी पाका यंके माल, अथे मजिल। छपिसं धाःथें नं जिं छन्त स्वये, छं जितः स्व, जिं छन्त बिचाः याये, जिं छन्त बचय् याये, छं जितः बचय् याये धाल। अथे मखु गुरु, जिं स्वयेबलय् ला जिं थःथःम्हं जिं बचय् याये, छपिसं नं थःथःम्हं बचय् या। अय्जूसा जक थ्व झी मिले जुइ, सिद्ध जुइ, थ्व चाहिँ सर्कस चाहिँ पूरा जुइ, मनूतय्त प्रभावित याये फइ। न्हापांनिसें गुरुम्हय्सिनं स्यना वयाच्वंगु व जुल। चेलाम्हय्सिनं छु धाल? थप ज्ञान कथं, जिं जितः बचय् याये, छपिन्सं छपिन्त बचय् या। अय्जूसा जक मिले जुइ धकाः धाःगु जुयाच्वन। थ्व हे खँ आनन्द भन्तें नं भगवान बुद्धयात शंका जुयाः न्यंगु। भगवान शास्ता, थ्व गुरु व चेला निम्हय्सित थथे खँ जुल, झीसं तानं ताल। गुम्हपति सही ले, गुम्हय्सिगु खँ ठीक ले, भगवान बुद्धं धया बिज्याहुँ धकाः प्रार्थना याःगु। अबलय् भगवान बुद्धं धया बिज्याःगु। झीगु मनं अथवा चाहिँ झीगु विधि व्यवहारय् अथवा झीसं सनाच्वनीगु ज्याखँय् सन्तुलन जुइबलय्, ठीक थासय् लानाच्वनीबलय् चाहिँ जिं छन्त बचय् याये, छं जितः बचय् याये ठीक जू। तर गबलें गबलें थथे महामारी, महाव्याधि, असन्तुलन नि आः ला वातावरणय् छु जुल, प्राकृतिक रूपं वनाच्वंगु मरु, सामान्य रूपं वनाच्वंगु मरु। व ला हावाय् लानाः छु जुयाच्वंगु दु? मनूतय्त फः पुइकाः मनूत सिनाच्वंगु दु, होला। मनूत ग्यानाच्वंगु दु, रोगं कयाच्वंगु दु। आः ला छु जुल? असामान्य परिस्थिति नि ला। अब क्वय् च्वनाच्वनीबलय् ठीक जू का, छगू तं तक ठीक जू। अनं च्वय् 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 उचाइलय् च्वय् थाहां वंबलय् छु जुइमाल अन? झन् झन् हे सन्तुलन यायेमाल। असन्तुलन जुयाच्वनीगु जुल, ब्यालेन्स मदयाच्वनीगु जुल। अथे असन्तुलन ब्यालेन्स जुइबलय् चाहिँ प्राथमिकता छु जुइ हं? जिं जितः बचय् याये, छं छं हे बचय् या। अथे जुल ला चाहिँ आत्मविश्वास दह्रो जुइ हं। आः व छेँय् छेँय् हे च्वँ, पिहां वये मते, म्वाकं म्वाकं, हला, भोजभतेर लिपा नखःचखः लिपा याःसां ज्यू धयाच्वंगु खँ ला विश्वया वैज्ञानिकपिन्सं धयाच्वंगु खँ ला ठीक खँ खः नि। थःत थःम्हं हे छु यायेमाल झीसं? बचय् यायेमाल। अत्तनो रक्खतीति परं रक्खतो। थःगु रक्षा याये धइगु मेपिन्त नं बचय् यायेगु खः। मेपिन्त बचय् याये धइगु नं थःत हे रक्षा यायेगु खः। अय्जूगु कारणं भगवान बुद्धं चाहिँ सन्तुलन जुइबलय् जिं छन्त बचय् याये, छं जितः बचय् याये, व ठीक खः। तर असन्तुलन जुइबलय् छु यायेमाः? थःत थःम्हं बचय् यायेमाः। असन्तुलन जुइबलय् दकलय् न्हापां छु यायेमाः? थःत थःम्हं बचय् यायेमाः। थःत थःम्हं बचय् याये धइगु मेपिन्त नं छु यायेगु खः? बचय् यायेगु खः धइगु भगवान बुद्धया थ्व चतुकिया बाखं जुयाच्वंगु समयया चाहिँ उपदेश उदाहरण नं झीसं चाहिँ थुकिं चाहिँ प्रेरणा काये ज्यू, सन्देश काये ज्यू धकाः थ्व दसु उपमा छगू न्ह्यथंसे थौंयागु थ्व गुँलाया चाहिँ बौया ख्वाःसय् अमाइया थ्व चाहिँ थौं झीसं उपदेश थनं तुं क्वचाय्काच्वना। सकलें न्हाचः सम्यक दृष्टि 10गूलि उपासक उपासिकालि मांबौपिन्त सम्मान यानाः दुर्व्यवहार मयासें सेवा यायेगु नं छगू तःधंगु सम्यक दृष्टि खः। दुपिं मांबौपिन्त उकथं सेवा कदर यायेगु धात्थें फादर्स डे जुइ, बौया ख्वाःसय् जुइ, मरुपिन्त पुण्य इनाबीगु नं व नं झीगु सम्यक दृष्टिलय् हे लाः। अय्जूगुलिं झीसं पुण्य दान यायेगु नं उपासक उपासिकापिनिगु कर्तव्य नं खः। उकिं झीसं यानाच्वंगु सिंचित पुण्यद्वारा दुपिं मांबौपिन्त जूसा सुस्वास्थ्य निरोगी दीर्घायु मंगल जुइमा, यक्व सेवा यानावने फयेमा। यदि मदयावने धुंकूगु परिस्थिति दुसा मदयावंपिं थः दिवंगत जुइ धुंकूपिं ला थः बापिन्त नं थ्व पुण्य वनाः वसपोलपिन्त नं निर्वाण हेतु जुइमा धकाः आशिका यानाः थौंयागु थ्व धर्मोपदेश थनं तुं क्वचाय्के। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु सुखिता होन्तु ञातयो। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एत्तावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। साधु, साधु, साधु। सिद्धि हे।